आई हम देसल बेला आप सब तमाम भोजपुरी संगीत के श्रोता समाज के हमारा ओर से अभिनंदन बंदन बा। और आप सबके बीच एगो भजन लेके उपस्थित बानी और हमारा साथे साथ दे रहल बनी हमारा बेंजी प्रसाद बड़े भैया हमारा भिखारी जी और तबला प्रसाद बड़े भैया हमारा हृदयानंद शर्मा जी, जोड़ी प्रसाद अश्विनी कुमार जी, सहयोग में हमारा अखिलेश जी। यदि गावत बजावत में कोनो त्रुटि हो जाए, गलती हो जाए तो ओकरा खातिर हमने क्षमा प्रार्थी बानी। लेकिन कहे के भाव हर जब डाली के फूलावा हाथ में बा तो कागज के बना के का होई। जब डाली के फूलावा हाथ में बा तो कागज के बना के का होई। जब डाली के फूलवा हाथ में बा तो कागज के बना के का होई। जे खिलना सकल मुस्काना सकल, जे खिलना सकल मुस्काना सकल, ओके हार बना के का होई। वाह वाह मंदिर मस्जिद का सिकाबा माई बाप के सोझा उकाबा। केहू पुरनिया के कहल हो 10 गो चार्ज के बराबर अकेले गुरु के स्थान होला और 100 गो गुरु के बराबर अकेले गो बाप का स्थान होला। 1000 बाप के बराबर अकेले गो महतारी के स्थान होला। तो दुनिया में माई बाप से बढ़ के केहू देवता ना होला। यही बात के कभी कहलन मंदिर मस्जिद का सिकाबा माई बाप के सोझा उकाबा। जब घर ही देवाता पड़ले बा, जब घर ही
देवता बढ़ले बा तब धाम में जाके का होई। जब डाली के फूलावा हाथ में बा तो कागज के बना के का होई। वाह वाह और बा कोई आंधी बरखा सहले बा दुख सुख में साथे रहले बा। कोई आंधी बरखा सहले बा दुख सुख में साथे अरे रहले बा। जे आंधी बरखा सह न सकल जे आंधी बरखा सह न सकल ओके साथी बना के का होई। जब डाली के फूलावा हाथ में बा तो कागज के बना के का होई। वाह वाह कोई खेती में बा खरी हान में बा कोई हाके कोई स्नान में बा। गौर कर जाए कोई खेती में बा अरे खरिहान में बा कोई हाके कोई स्नान में बा। जेकर मन हरदम स्नान में बा जेकर मन हरदम
नान में बा ओके गंगा नहा के का होई। वाह भैया। ओहो वाह शर्मा जी। गीत के अंतिम भाव लागो। कोई बोलत बा कोई अपना बा क्षण भर ही में सब सपना बा। कोई बोलत बा कोई अपना बा क्षण भर ही में सब सपना बा। जे प्रभु के भजन जे प्रभु के भजन कई बेना कई ओके आपन बना के का होई। आपन जब डाली के फूलवा हाथ में बा तो का गज के बना के का होई। जब डाली के फूलवा हाथ में बा तो का गज के बना के का होई।